अस्सलाम वालेकुम। अॼु असीं कोफ्ता ठाहींदासीं। कीमो न हुजे त कोफ्ता कीअं ठहनि असीं अव्हांखे अॼु ॿुधाईंदासीं। चिकन त आहे पर कीमो न आहे, कीअं कोफ्ता ठाहिया वञनि। 250 ग्राम चिकन वठो, चुल्हे ते पाणी गरम करण लाइ रखो। पाणी गरम थी वञे त बोनलेस चिकन ऐड कयो। चिकन असांजो ॻली वियो आहे, हाणे पाणी मां अलॻि कयोसि। हाणे ॿूटियुनि खे अलॻि अलॻि रेशा रेशा कजो। ही ना ही सख़्त थींदा ना ही नरम थींदा, मज़ेदार कोफ्ता तयारु अव्हांजा थींदा। रेशा रेशा सॼो थी वियो आहे चिकन। हाणे मशीन में लॻायो, हिन खे चङी तरह पीहींदासीं। हिकिड़ो अंडो ऐड कजोसि, मथां पीसण में थोरी मुश्किल थिए। हाणे ढक लॻाए मशीन खे हलायो। ही अव्हीं ॾिसी सघो था कीअं कीमो असांजो तयारु थी वियो आहे। कंहिं बाउल में ॿाहिरि कढोसि। 4 टीस्पून बेसण वठो, मीडियम टू लो फ्लेम ते हिन खे पचायो। हिन जो कच्चोपन ख़तमु थी वञे बेसण जो। हाणे मसाला ऐड कंदासीं। 1/2 टीस्पून हैड ऐड कयो, 1 टीस्पून चिली फ्लेक्स ऐड कयो, 1/2 टीस्पून धनिया पाउडर ऐड कयो, 1/2 टीस्पून ज़ीरे जो ऐड कयो, 1/2 टीस्पून गरम मसालो ऐड कयो, 1 टीस्पून साबुत धाणा ऐड कयो, 1 टीस्पून लूण जो ऐड कयो, बारीक कटियल सावा धाणा ऐड कयो, भुॻल बेसण ऐड कयो, 4 साई मिर्च कटे ऐड कयो, कद्दूकश प्याज़ आहे असांजी उहा ऐड कयो। हाणे चङी तरह हिन खे मिक्स कयो। हिन में पाणी वग़ैरह न आहे वेंदो, बसि अंडे ऐं प्याज़ वग़ैरह में ही मिक्स थींदो। हाणे ॾिसी सघो था केतिरी सॉफ्ट सही तयारु थी आहे डो। हाणे कोफ्ते जी शेप ॾिजोसि। वीडियो वणे त प्लीज़ लाइक सब्सक्राइब ज़रूरु कजो। ही ॾिसो असांजा कोफ्ता तयारु थी विया आहिनि। तेल खे गरम कयो, कोफ्ते खे ऐड कयो हिन में। थोरे हल्के हथ सां साइड चेंज कजोसि। कोफ्ता टुटनि वग़ैरह न, एतिरा नरम न आहिनि पर वरी बि चमच लॻण सां टुटी सघनि था। ही दावत में बेहद ख़ूबसूरत लॻनि था कोफ्ता।
थोड़ी मेहनत लगे थी इनमें, पर ख़ूबसूरत ॾाढा लॻनि था। हाफ कप ऑयल वठो ग्रेवी ठाहिण लाइ। 2 प्याज कटे ऐड कयो। थोड़ो चमच हलायोसि, प्याज अलहदा थी वञनि पाण मां। प्याज गोल्डन थी वञनि त 1 गिलास पाणी जो ऐड कयो। बसर असांजा सॉफ्ट थी वञनि, ढक लॻाए रखोसि। प्याज सॉफ्ट भी थी विया आहिनि, ब्राउन भी थियण लॻनि पिया। हाणे 2 टमाटर कद्दूकश करे ऐड कयोसि। ऐं कटे भी ऐड करे सघो था, तव्हांजी चॉइस आहे। चार मिनट ताईं कुक करे पोइ मसाला ऐड कंदासीं। हाफ टी स्पून हैड ऐड कयो। 1 टीस्पून ॻाढ़ी मिर्च जो पाउडर ऐड कयोसि। हाफ टी स्पून धनिया पाउडर ऐड कयो। 10 कारी मिर्च, 3 दालचीनी जा टुकड़ा, 1 कड़ी पत्तो ऐड कयोसि। हाफ टी स्पून जीरो जो ऐड कयो। हाफ टी स्पून गरम मसालो ऐड कयो। हाणे चमच हलायोसि, पाण में मिक्स थी वञनि मसाला। 1 टीस्पून लूण जो ऐड कयोसि। मसाला जी खुशबू अचण लॻे त सम्झी वञो मसाला तयार थी विया आहिनि असांजा। 1 गिलास पाणी जो ऐड कयोसि ग्रेवी खे ठाहिण लाइ। ही रेसिपी अमी ज़रूरु ट्राई करे ॾिसिजो। असीं चेक करूं था असांजी ग्रेवी ॻाढ़ी ठही आहे न। 1 शिमला मिर्च 4 टुकड़नि में कटे ऐड कयोसि। अञा थोड़ो सो पाणी रहंदो आहे ग्रेवी में। हाणे ॻाढ़ी थी वई आहे असांजी ग्रेवी। हाणे कोफ्ता ऐड कंदासीं। हाणे पचायोसि, थोड़ा 2 मिंट ताईं पचायोसि। फ्लेम ऑफ करे छॾो। असांजा कोफ्ता तयार थी विया आहिनि। साए दाणनि सां डेकोरेशन कयोसि। निहायत मज़ेदार कोफ्तनि जी कढ़ी तयार आहे।